नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। आदिवासी जनजातिया न्हापांगु टेलिभिजन नेपाल मण्डल टेलिभिजन 8 दँ क्यन। विकास व समृद्धिया निंतिं सत्तापक्ष व प्रतिपक्ष छथाय् हे लाःगु नेकपाया नायः पुष्पकमल दाहालया धापू। मानव सेवा आश्रमया लागि स्वनिगः दुने छगू भवन दय्केत ग्वाहालि यायेगु येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यया घोषणा। भाषासेवी साहित्यकार नातिवज्र बज्राचार्यया लुमन्ति बिचाः मू ज्या जुल। नेपालय् न्हापांखुसी क्यान्सर सर्भाइभर र्‍याम्प शो जुल। व फ्रान्सया राजधानी पेरिसय् तःधंगु विस्फोट, ग्यास च्वयाः विस्फोट जूगु आशंका। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। नेपाल मण्डल टेलिभिजन आदिवासी जनजातिया न्हापांगु टेलिभिजन नेपाल मण्डल टेलिभिजन 7 दँ फुनाः 8 दँ क्यंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजन 7 दँ फुनाः 8 दँ क्यंगु लसताय् शुक्रबार नेपाल मण्डल टेलिभिजन प्राइभेट लिमिटेडया 7 क्वःगु साधारण सभा यलया अशोक पार्टी प्यालेसय् जूगु खः। नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः रमेश महर्जनया सभापतित्वय् जूगु साधारण सभा ज्याझ्वलय् मू पाहां कथं यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन झाःगु खः। अथे हे विशेष पाहां कथं वाङ्मय शताब्दी पुरुष लिसे संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी, यल बौद्ध विहार संघया नायः पुष्परत्न शाक्य, ज्यापु समाजया नायः चन्द्र महर्जन, नेपाल मण्डल टेलिभिजनया पूर्व नायः कुमार महर्जन, सुमंगल विहारया संरक्षक प्रज्ञालोक महास्थविर झायादीगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां मेयर महर्जनं नेपाल मण्डल टेलिभिजन 8 दँ क्यंगु लसताय् भिन्तुना देछासें थुगु टेलिभिजनयात दिके मज्यूगु व निरन्तर रूपं न्ह्याकेत यल महानगरपालिकां माःगु कथं ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता प्वंकादीगु खः। कि वडा नम्बर 1 निसें वडा नम्बर 29 तकया वडा स्तरीय विकास निर्माणया ज्याया बारे झी सकसितं झी नगरवासीपिन्त चाहिँ खँ कनेगु लागि छगू चाहिँ प्याकेज छगू दय्काः व प्याकेज चाहिँ नगरपालिकां न्याये, अले व चाहिँ झीसं प्रसारण याये। थुकिया लागि चाहिँ धात्थें धायेगु खःसा, यल महानगरपालिका थुसी निसें चाहिँ जिं ठ्याक्कै 20 लाख दां तयातयागु दु थें च्वं। 20 लाखया बजेट चाहिँ व्यवस्थापन यानातयागु दु। आःतक खर्च मयाःनि। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व छगुलिं चाहिँ झी थौंकन्हय् हे ज्या छकः न्ह्याके माली। शताब्दी पुरुष जोशीं आदिवासी जनजातिया न्हापांगु टेलिभिजन कथं मुक्कं नेवाः भाषां जक प्रसारण जुइगु नेपाल मण्डल टेलिभिजन 8 क्वःगु धइगु तसकं च्वछाये बहःगु खँ खः धयादिल। थुगु टेलिभिजनं नेवाःतय्गु थीथी थासय् जुयाच्वंगु थीथी सांस्कृतिक नखःचखः, जात्रा पर्वया बारे जानकारी बियाः प्रचार प्रसार यानाच्वंगु खःसां विज्ञापनदातातय्सं उलि ग्वाहालि मयाःगु खँ न्ह्यथनादिसें वय्कलं च्यूताः नं प्वंकादिल। उलि सुथां याये, सुनानं याये फु, फुक्कं याये फु, नेपाल मण्डल टेलिभिजन यानाच्वंगु अझ रेकर्ड दु। अथे नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः रमेश महर्जनं नेपाल मण्डल टेलिभिजनयात अझ बांलाका यंकेगु धासें नेपाल मण्डल टेलिभिजनया आर्थिक गतिविधिया सारांश न्ह्यब्वयादीगु खः। यदि वय्कःपिनिगु उलि भावना लगानी मरु खःसा, थ्व मेमेगु टेलिभिजन चले जुइबलय्, मेमेगु टेलिभिजनया थुकी लगानी स्वयेबलय्, मेमेगु टेलिभिजन चले जुइ दच्छिगु खर्चय् थुकी लगानी उलि मरु। तर छगू तसकं हे बांलाःगु खँ जिं छु खना धाःसा नि, तर नेपाल मण्डलय् गु भावनाया लगानी, गु पासापिनिगु ग्वाहालिया लगानी यानाः चाहिँ थौं तक नेपाल मण्डलय् 1 रुपियाँ वइ चाहिँ सुइके नं लोन दियो, त्यासा कयातःगु पति मरुनि। नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रबन्ध निर्देशक प्रकाश काजी डंगोलं नेपाल मण्डल टेलिभिजनया आर्थिक तथा वार्षिक प्रतिवेदन न्ह्यब्वयाः न्हापायागु दँ स्वयाः थुगुसी आर्थिक रूपं बांलाना वयाच्वंगु जानकारी बियादीगु खः। नेवाः म्ये छपु निपु जक हाय्‌काः माय्‌माय् यायां न्ह्याः वःगु थ्व टेलिभिजन गबलें दइथे दइथे गबलें घोंस्याक जूवनी थें जाःगु ई पार यानाः आः भतिचा तप्यंक दने फत ला धइगु अवस्थाय् थ्यंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया पूर्व नायः कुमार महर्जनं नवायेगु झ्वलय् थुगु टेलिभिजन सञ्चालनय् अनेक समस्या व बाधा जूसां नं आः वयाः एचडी क्वालिटीया फर्म्याटय् वनेगु तयारी जुयाच्वंगु व 56 गू धइथें जिल्ला लिसें अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् तकं नेट टेलिभिजन मार्फत स्वये दइगु व्यवस्था यानागु खँया जानकारी बियादिल। अथे जुयाः चाहिँ आः न्हापा चाहिँ झीसं चाहिँ छगू निगू जिल्लाय् जक मतलब चाहिँ झीसं चाहिँ सीमित यानातयागु पिहां वने मफयाच्वं। थौंकन्हय् चाहिँ आः झीगु थ्व फाइबर लिंकपाखें, आइपीपाखें जुयाः चाहिँ झीपिं 56 वटा जिल्लाय् थ्यनीगु दु। व 56 वटा जिल्लाय् थ्यंबलय् चाहिँ झीसं चाहिँ गामय् गामय् च्वंपिं गुलि नं चाहिँ झी नेवाःत दाजुकिजापिन्सं चाहिँ स्वये मखंगु च्यानलत झी नेवाः नेपाल मण्डल स्वयाच्वनागु दु। अथे सुमंगल विहारया संरक्षक लिसें अमेरिकाया शाक्यमुनि विहारया संरक्षक संस्थापक प्रज्ञालोक महास्थविरजुं नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रतिनिधि कथं पूर्व नायः कुमार महर्जनयात अमेरिकाय् विहार निर्माण यायेगु स्वयम्भू प्रोजेक्टया संयोजक कथं दुथ्याका तयागु खँ न्ह्यथनादिसें थुगु प्रोजेक्ट ताःलाना वन धाःसा नेपाल मण्डल टेलिभिजनयात आर्थिक रूपं आपालं ग्वाहालि दइगु जानकारी बियादिल। थुकथं यानाः झीसं चाहिँ विश्वय् गुलि नं फैले जुयाच्वंपिं नेपाःपिन्त नं झीसं कःघायेमाःगु, संलग्न यायेमाःगु, न्ह्यब्वयेमाःगु खँ जिं न्ह्याबलें लुमंकाच्वनागु दु। ज्याझ्वलय् पाहांपिं व सकल सेयरहोल्डरतय्‌त मतिनाया चिं नं लःल्हाःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डं विकास व समृद्धिया निंतिं सत्तापक्ष व प्रतिपक्ष छथाय् हे लाःगु धयादीगु दु। नेपाल पुस्तक तथा स्टेशनरी व्यवसायी महासंघया न्याक्वःगु राष्ट्रिय अधिवेशनयात शनिबाः येँय् सम्बोधन यानाः वय्‌कलं विकासया निंतिं आः ऐतिहासिक अवसर वःगु धासें थुकियात सदुपयोग यायेमाःगु स्पष्ट याकादिल। आः नं थःथवं मतभेदयात अन्त्य यानाः देय्‌या विकास मयाःसा जनतां माफी मयाइगु वय्‌कःया धापू दु। दाहालं जनतां कम्युनिस्ट कांग्रेस धकाः ब्यागलं मतइगु जूगुलिं विकास समृद्धि वल कि मवल व थःगु जीवनय् सकारात्मक परिवर्तन जुल कि मजुल धइगु आधारय् सरकार व पार्टीया मूल्यांकन याइगु खँ न्ह्यथनादिल। निजी क्षेत्रयात प्रोत्साहन मब्यूसे आर्थिक समृद्धिया यात्रा न्ह्यावने मफइगु वय्‌कलं धयादिल। वय्‌कलं निजी क्षेत्रयात प्रोत्साहन व सहकार्य मयासें समृद्धि सम्भव मजूगुलिं नं राज्यं काःगु सार्वजनिक निजी सहकार्ययात समान रूपय् न्ह्याकेमाःगुलिइ बः बियादीगु खः। हामीले त्यसो गर्न सक्यौँ, यो देशले निकै ठुलो तरक्की गर्नेवाला छ। हामीले त्यसो गर्न सकेनौँ, जनताले छुट दिनेवाला छैन। त्यसकारण यो एउटा सङ्गीन घडी पनि हो, यो एउटा ऐतिहासिक अवसर पनि हो र यो ऐतिहासिक अवसर आफैमा कम्युनिस्टहरूको लागि ऐतिहासिक चुनौती पनि हो। राष्ट्रिय पुस्तक नीति तय यानाः उकियात व्यावहारिक रूपय् कार्यान्वयन याकेत थःगुपाखें फक्व कुतः यायेगु तकं वय्‌कलं धयादिल। ज्याझ्वलय् कांग्रेसया प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मां निजी क्षेत्रया विकास व विस्तारया निंतिं थःगु पार्टीं न्हापांनिसें हे सकारात्मक कुतः याःगु धासें आः वइगु दिनय् नं अज्याःगु कुतः यानाच्वनेगु उल्लेख यानादिल। आइतबाः तक जुइगु अधिवेशनं महासंघया न्हूगु नेतृत्व ल्ययाः येँय् घोषणापत्र तकं सार्वजनिक यायेगु ज्याझ्वः दुगु ग्वसाःखलखं न्ह्यथंगु दु। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं मानव सेवा आश्रमया निंतिं येँ स्वनिगः दुने छगू भवन दय्‌केत ग्वाहालि यायेगु घोषणा यानादीगु दु। शनिबाः आश्रमं थःगु गतिविधि व भावी योजनात सार्वजनिक यायेत येँय् ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् न्ववानादिसें मेयर शाक्यं थथे प्रतिबद्धता प्वंकादीगु खः। मेयर शाक्यं आश्रमया स्थलगत अवलोकन पश्चात थः तसकं प्रभावित जूगु प्रतिक्रिया नं बियादीगु खः। राज्यं यायेमाःगु दायित्व आश्रमं यानाच्वंगु खँ थःम्हं खनागु नं वय्‌कलं धयादिल। थःम्हं स्थलगत अवलोकन याये धुंकाः आश्रमयात छुं न छुं प्रकारं ग्वाहालि यायेमाः धकाः हे आः येँया सामाखुसी व बुढानीलकण्ठय् सञ्चालनरत निगुलिं आश्रमया बाः महानगरपालिकां पुला वयाच्वनागु नं शाक्यं जानकारी बियादिल। वय्कलं आश्रमया ज्यायात प्रोत्साहन यायेगु निंतिं महानगरपालिकां फक्व ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता नं प्वंकादीगु खः। हामीले समाजमा अलिकति यस्तो अमानवीय व्यवहार, अमानवीय दृश्य हेर्न पर्दैन थियो होला। त्यसको लागि मानव सेवा आश्रमले गरिरहेको लागि हामी सबैले आफ्नो ठाउँमा सहयोग पनि गर्नुपर्छ। ज्याझ्वलय् आश्रमया अभिभावक एवं वरिष्ठ मानसिक रोग विशेषज्ञ डाक्टर कपिल देव उपाध्यायं लिं जुयाच्वनीपिं मनोरोगीतय्सं इलय् हे उपचार व मतिना काये खंगु जूसा इमिगु अवस्थाय् व्यापक सुधार वइगु विश्वास नं बियादिल। सुधार गृह सञ्चालकतय्सं अझ नं निर्धक्क जुयाः ज्या यायेगु वातावरण मदुगु धाःगु दु। रिकभरी सोसाइटी अफ नेपालं शनिबाः येँय् याःगु पत्रकार सम्मेलनय् इमिसं सुधार गृह सञ्चालनया लागि राज्यं ग्वाहालि हे मयाःगु नं धाःगु दु। नेपाल बार एसोसिएसनया निवर्तमान सचिव लिसें अधिवक्ता विष्णु लुइटेलं नागरिकतय्सं च्यूताः तयेगु राज्यया कर्तव्य जूगु धयादिल। सरकारं यायेमाःगु ज्या निजी क्षेत्र व छुं छुं सामाजिक अभियन्तातय्गु पाखें जुयाच्वंगु अवस्थाय् सरकारपाखें मजूगु धयादिल। अथे हे सहारा नेपालया नायः अध्यक्ष एनी राईं नेपालय् महिला सुधार गृहया अभाव जूगु धासें सरकारयात व्यवस्थापनया लागि इनाप नं यानादिल। मेम्ह सुधार गृह सञ्चालक वाङदे लामां महिला सुधार गृहया बारे सरकार हे गम्भीर जुइमाःगु धारणा तयादीगु खः। डाक्टर गोविन्द केसीलिसें याःगु सम्झौता कार्यान्वयनया माग यानाः शनिबाः माइतीघरय् प्रदर्शन याःगु दु। सोलिडारिटी फर डाक्टर केसी अलायन्सं डाक्टर केसीलिसे याःगु सम्झौता थथें कार्यान्वयन यायेत माग यानाः प्रदर्शन याःगु खः। उगु संस्थाय् आबद्ध दलतय्सं डाक्टर केसीलिसे याःगु सम्झौता लागू या, मेडिकल शिक्षा जूगु लुटतन्त्र बन्द या लगायतया नारा थ्वय्काः प्रदर्शन याःगु खः। प्रदर्शनय् विवेकशील साझा पार्टीया नेता कार्यकर्ताया ब्वति दुगु खः। सरकारं विगतय् डाक्टर केसीलिसे याःगु सम्झौता कथं हे चिकित्सा शिक्षा विधेयक हयेमाःगुलिं इमिसं माग याःगु दु। सरकारं थःपिंलिसे याःगु सहमति कथं विधेयक मजूगु धासें वंगु पुस 25 गतेनिसें इलामय् वनाः डाक्टर केसी अनसन च्वनादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। भाषासेवी साहित्यकार नातिवज्र बज्राचार्यया लुमन्ति बिचाः मुँज्या जुल। नेपालय् न्हापांखुसी क्यान्सर सर्भाइभरतय्गु र्‍याम्प सो जुल। व फ्रान्सया राजधानी पेरिसय् तःधंगु विस्फोट, ग्यास च्वयाः विस्फोट जूगु आशंका। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। भाषासेवी साहित्यकार नातिवज्र बज्राचार्य मदुगुलिं शनिबाः येँया भोटाहितिइ च्वंगु दगुबालय् बिचाः मुँज्या याःगु दु। नेवाः देय् दबू, प्रतिभा साहित्य परिवार, च्वसा पासा, नेपाल भाषा एकेडेमी, नेवाः जागरण मञ्च मंकाःकथं बिचाः मुँज्याया ग्वसाः ग्वःगु खः। बिचाः मुँज्याय् झाःपिं सकसिनं नातिवज्रया किपातय् स्वां देछानाः छगू मिनेट मौन धारण नं याःगु खः। बिचाः मुँज्याय् जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं नातिवज्रयात लुमंकाः बाखं नं कनादीगु खःसा वय्कलं नातिवज्रयात छम्ह तःधंम्ह भाषासेवी जूगु बिचाः नं तयादीगु खः। ज्याझ्वलय् नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दर, नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकार, प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर, लोककवि राजभाइ जकःमि लगायत आपालं भाषासेवीतय्सं नातिवज्रं यानादीगु योगदानयात कयाः चर्चा यानादीगु खःसा चिनाखँ वाचन नं यानादीगु खः। भाषा सेवी नाति बज्र वंगु पुस 18 गते बुधबार 101 दँया बैसय् मदुगु खः। जिमि आगमया गुरुजु जूगुलिं बिज बराबर पुजा, देशी पुजा, अनेक पुजा चाहिँ पुजा बिज्याइ। अले वय्‌कःया परिवार नाप नं बांलाक परिचित जू। हलिं नेवाः दबू नेपाःदेय् मू कवःया निक्वःगु तःमुँज्या शनिबाः येँय् जूगु दु। हलिं नेवाः दबू नेपाःदेय्‌या कार्यवाहक नायः शाक्य सुरेनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया सांसद राजेन्द्र श्रेष्ठ, संस्थापक नायः नरेन्द्र भक्त हाडा, नेवाः न्ह्यलुवा महेशमान श्रेष्ठ लगायत थीथी व्यक्तित्वतय्‌गु ब्वति दुगु खः। अथे हे ज्याझ्वलय् हलिं नेवाः दबूया नेपाःदेय्‌या न्वकू संस्कृतिविद् गणेशराम लाछिं लसकुस न्वचु बियादीगु खः। हलिमय् च्वंपिं नेवाःत सकसित छधी व छप्पँ व छगू हे मंकाः संगठनय् कःघायेगु तातुनाः 8 दँ न्ह्यः लन्डनय् दकलय् न्हापां सम्मेलन याःगु खः। थुगु तःमुँज्याय् न्हूगु नेतृत्व ल्यइगु नं ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। लगंया बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन समितिया 12 क्वःगु दँमुँज्या लिसें प्यक्वःगु दँमुँज्या शनिबाः जूगु दु। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया मू पाहांसुइ जूगु ज्याझ्वलय् लगंया बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन समितिया 12 क्वःगु दँमुँज्या लिसें प्यक्वःगु तःमुँज्या जूगु खः। ज्याझ्वलय् मेयर महर्जनं बुंगद्यःया रथ जात्राया झ्वलय् थुगु व्यवस्थापन समितिं म्हिता वयाच्वंगु भूमिकायात कयाः च्वछायादीगु खः। राजमान अवालेया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् पुलांम्ह नायः श्याम कृष्ण महर्जन, संस्थापक नायः तीर्थलाल महर्जन, ज्यापु समाज यलया द्वितीय न्वकू मोहन व्यञ्जनकार लिसें सम्बन्धित वडाया अध्यक्षतय्‌गु नं ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् थुगु समितियात ग्वाहालि याःपिन्त सुभाय् पौ लिसें हनापौ नं लःल्हाःगु खः। लगंया बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन समितिया प्यक्वःगु तःमुँज्यां चिरिबाबु महर्जनया नायःसुइ 19म्ह दुजःया ज्यासना पुचः नं ल्यःगु खः। बुंगद्यःया रथयात नुगलंनिसें लगनख्यः तक सालाः अनं थति तक सालीबलय् थुगु व्यवस्थापन समितिं फुक्क धइथें व्यवस्थापन याना वयाच्वंगु खः। ज्याझ्वः ज्यापु समाज यलया भवनय् जूगु खः। लगंया बुंगद्यः जात्रा न्ह्याकेया निंतिं दुनुगलंनिसें लगंया बुंगद्यः जात्रा व्यवस्थापन समिति च्वनाः सेवा याये। नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिपाखें नीस्वंगु ललितपुर क्षेत्रीय उपसमिति व चिरञ्जीवी ज्ञानमाला भजन खलःया मंकाः ग्वसालय् च्याक्वःगु ज्ञानमाला बौद्ध जागरण अभियान ज्याझ्वः जूगु दु। शनिबाः यलया जगमधु पुखू पिम्बालय् जूगु ज्ञानमाला भजनया ज्याझ्वलय् थीथी ज्ञानमाला खलः पुचःपाखें बुद्धं ब्यूगु ज्ञानयात थुइकेत संगीतया माध्यमं भजन कीर्तन याना वयाच्वंगु खः। थुगु ज्याझ्वःयात निरन्तरता बीगु मू आजु तयाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु खः। ज्याझ्वलय् थीथी थासं भजन खलः पुचःतपाखें भजन याःगु खःसा भक्तजनत व बौद्ध विद्वानतय्‌गु नं आपालं ब्वति दुगु खः। क्यान्सर ल्वय्‌यात त्याकूपिं 25 म्ह मनूत र्‍याम्पय् कुहां वःगु दु। यलया सानेपाय् शुक्रबार जूगु सुदीप्त क्यान्सर सर्भाइभर र्‍याम्प शोलय् इमिसं र्‍याम्प वाक याःगु खः। नेपालय् न्हापांखुसी जूगु र्‍याम्प शोलय् महज्योति मदन कृष्ण श्रेष्ठ, हरिवंश आचार्य, मिस नेपाल श्रृंखला खतिवडा लगायत व्यक्तितय्‌गु नं ब्वति दुगु खः। र्‍याम्पय् 25 म्ह क्यान्सर सर्भाइभर लिसें इमिगु उपचारय् संलग्न डाक्टरत व नर्सतय्‌गु नं ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् क्यान्सर ल्वय्‌यात त्याकूपिन्सं सांस्कृतिक ज्याझ्वः नं न्ह्यब्वःगु खः। क्यान्सर सर्भाइभर र्‍याम्प शो हरिसिद्धि च्वंगु Nepal Cancer Hospital and Research सेन्टरया ग्वाहालि लिसें नेपाल क्यान्सर सपोर्ट ग्रुपया ग्वसालय् जूगु खः। क्यान्सर ल्वचं कःपिं अझ नं समाजय् खुले जुयाच्वने फुगु अवस्था मदुगुलिं थुकिया जनचेतना बीत नं र्‍याम्प शो यानागु धकाः नेपाल क्यान्सर अस्पतालं न्ह्यथंगु दु। शनिबाः स्वर्णिम बहुउद्देश्यीय सहकारी संस्था लिमिटेडया 19 कःगु दँ मुँज्या जूगु दु। यलया बालकुमारी च्वंगु मण्डला पार्टी प्यालेसय् जूगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं प्रदेश नम्बर 3 या सांसद, कृषि सहकारी भूमि तथा सामाजिक समितिया सभापति घनश्याम दाहाल झायादीगु खः। मू पाहां घनश्याम दाहालं सहकारी क्षेत्रय् निम्न आय दुपिं व्यक्तितय्सं मुंकातःगु ध्यबाय् सरकारं अप्वः कर कयाच्वंगुलिं उकियात म्हो यायेगु निंतिं सरकारयात इनाप यायेगु धयादिल। अथे ज्याझ्वःया सभानायः लिसें सहकारीया नायः मंगलकृष्ण श्रेष्ठं सहकारीया वार्षिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादिसें सहकारी थन तक थ्यंकेत ग्वाहालि यानादीपिं कर्मचारी शेयर दुजःतय्त नं सुभाय् देछानाः सहकारीया थथ्याक्वथ्याया बारे जानकारी बियादीगु खः। ज्याझ्वलय् प्रदेश नम्बर 3 या सांसद ज्ञानेन्द्र शाक्यया नं ब्वति दुगु खः। ज्याझ्वलय् सहकारीया न्वकू चिरिकाजी महर्जनं लसकुस न्वचु बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। फ्रान्सया राजधानी पेरिसय् तःधंगु विस्फोट जूगु दु। तःधंगु विस्फोटं यानाः अन मि नं च्याःगु प्रहरीं धाःगु दु। विस्फोटया कारणं धाःसा सी मदुनि। बेकरी ग्यास ज्वयाः विस्फोट जूगु आशंका यानातःगु दु। विस्फोटं यानाः लिक्क च्वंगु छेँ व लँय् न्ह्यानाच्वंगु गाडीत नं क्षति जूगु प्रहरीं न्ह्यथंगु दु। घटनाय् लानाः म्हतिं नं 20 म्ह घाःपाः जूगु प्रारम्भिक अनुमान नं याःगु दु। घटनाय् आपालं नोक्सानी जूगु आशंका नं यानातःगु दु। तर प्रहरीं गुलि क्षति जुल धकाः उकिया बारे धाःसा जानकारी ब्यूगु मदुनि। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। आदिवासी जनजातिया न्हापांगु टेलिभिजन नेपाल मण्डल टेलिभिजन 8 दँ क्यन। विकास व समृद्धिया निंतिं सत्तापक्ष व प्रतिपक्ष छथाय् हे लाःगु नेकपाया नायः पुष्पकमल दाहालया धापू। मानव सेवा आश्रमया लागि स्वनिगः दुने छगू भवन दय्केत ग्वाहालि यायेगु येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यया घोषणा। भाषासेवी साहित्यकार नातिवज्र बज्राचार्यया लुमन्ति बिचाः मुँज्या जुल। नेपालय् न्हापांखुसी क्यान्सर सर्भाइभर र्‍याम्प शो जुल। व फ्रान्सया राजधानी पेरिसय् तःधंगु विस्फोट, ग्यास ज्वयाः विस्फोट जूगु आशंका। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ, आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।